मुशरिकीन ने अल्लाह के हबीब से अर्ज किया कि आप हमें अपने रब का नस्ब बताएं, शजरा बताएं, अपने रब का बायोडाटा बताएं, मेरा आपका रब कौन है। तो अल्लाह पाक ने फरमाया, उनसे कहो मेरे हबीब, उनसे कहो, कुल से मुराद उनसे आप फरमा दें, कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद। जब बंदा पढ़ता है ना अल्लाहुस समद, गौर से सुनिएगा, कुल हुवल्लाहु अहद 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 अल्लाह समद। जब बंदा पढ़ता है ना अल्लाहुस समद, जो समद है, समद स्वाद मीम और दाल, जब बंदा पढ़ता है ना अल्लाहुस समद, तीन फरिश्ते फौरन उसी की तरफ मुतवज्जे होते हैं, और अगर चौथा आना चाहता है तो उसको कहते हैं अभी तेरा वक्त नहीं, तेरी जरूरत नहीं, चौथा इज़राइल। ये जो लफ्ज समद है, ये उम्र बढ़ाता है, ये वक्त बढ़ाता है, ये दौलत बढ़ाता है, ये इज्जत बढ़ाता है, ये ताकत और शऊर बढ़ाता है, ये एहसास और इदराक बढ़ाता है, ये जिंदगी के दिन रात की रोशनियां बढ़ाता है और किरणें बढ़ाता है। कौन सा लफ्ज? समद। ये समद वो लफ्ज है जो जिंदगी के दिन रात बढ़ाता है, बरकतों के दरवाजे खोलता है, फैज और करम के दरवाजे खोलता है। ये लफ्ज, ये वो लफ्ज है। तीन फरिश्ते, जिब्राइल, मीकाइल, इसराफील, बड़े फरिश्ते, ये तीन फरिश्ते जब समद पढ़ता है अल्लाहुस समद, अल्लाह समद को भेज दे, अल्लाहुस समद, अल्लाह समद को भेज दे। समद से मुराद वो तीन फरिश्ते, जिब्राइल, मीकाइल और इसराफील, अल्लाह समद को भेज दे। वो तीनों फरिश्ते आके कहते हैं मेरे रब की मोहब्बतों में से मोहब्बत चाहता है, दौलतों में से दौलतें चाहता है, ताजों में से ताज चाहता है, इक़्तिदारों में से इक़्तिदार चाहता है, शान शौकत में से शान शौकत चाहता है, मुल्क माल चाहता है, सेहत हुकूमत चाहता है, इक़्तिदार रहमत चाहता है। बोल चाहता क्या है? अगर चाहते हैं कि कोई ऐसा अमल हो जो रोंगटे खड़े कर देने वाला अमल हो, रोंगटे खड़े कर देने वाला अमल हो, रोंगटे खड़े कर देने वाला अमल हो, अगर आप चाहते हैं कोई ऐसा अमल हो तो एक बार सूरत इखलास कुल हुवल्लाह पढ़े, सिर्फ एक बार, सिर्फ एक बार सूरत इखलास पढ़े, सिर्फ एक बार। और जब पहुंचे ना अल्लाह समद, कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद। मैं यहां भूंडपुरा में कुछ दिन रहा और एक साहब मेरे पास आए, मुझसे कहने लगे कि मेरे ऊपर किसी ने एक ऐसा काला जिन और ऐसा खतरनाक जिन मुसल्लत किया है कि जो मैं आंखों से देखता हूं और मेरी बीवी आंखों देखती है, बच्चों को नजर नहीं आता, कोई घर में आए उसको नजर नहीं आता, मैं आंखों में देखता हूं। कहने लगा ऐसे दीवार के अंदर चला जाता है, फिर दीवार से बाहर निकल आता है, छत के अंदर जाता है और छत फटती महसूस होती है, हम डर के बाजों का थट जाते हैं कि छत फटी है गिर ना जाए, फिर वो मिल जाती है, फिर ऐसे चला जाता है। वो काला जिन ऐसे चला जाता है, ऐसे आ जाता है। कहा कि उसे किसी ने हमारे ऊपर मुसल्लत किया है, मुसल्लत किया है। उनके कुछ मसाइल थे, कोई आपस में मुसल्लत किए, और कहा कि वो जिन ऐसा है हमें इबादत नहीं करने देता, तस्बीह नहीं करने देता, वजीफे नहीं करने देता, अमान नहीं करने देता,
ہمارا منہ بند کرتا ہے. مجھے آج بھی اس بندے کے الفاظ یاد ہیں. دو اس کے ساتھ بوڑھی خواتین تھیں، ایک بہن تھی ایک بیوی تھی. بیچارہ حالات کا ستایا مارا ہوا، کچھ 60 65 کے 70 کے قریب اس کی عمر تھی. کہنے لگا کہ جب میں قل ہو اللہ پڑھتا ہوں تو اس کی گرفت ڈھیلی پڑ جاتی ہے، اور جب میں پڑھتا ہوں نا اللہ الصمد، تو کہا کہ اللہ الصمد پڑھتے ہی وہ ایک دم دور ہو جاتا ہے، ایسے جیسے کسی چیز کو کوئی دھکا دے اور وہ چیز دھکے سے ایک دم دور ہو جائے. اللہ الصمد، ایک دم وہ دھکے سے ایک دم کوئی دور ہو جائے. کہا کہ ایسے ہی ہوتا ہے اللہ الصمد. اور کہا کہ بس یہی وظیفہ جو ہے، کہا کہ مجھے مفید ہوا ہے، موافق ہوا ہے یہی وظیفہ. اور کہا کہ بس اب میں صرف یہی وظیفہ پڑھتا ہوں، یہی وظیفہ پڑھتا ہوں. مجھ سے کہنے لگا آپ مجھے کوئی وظیفہ بھی دیں گے نہیں پڑھنے دیں گے، یہی اگر اجازت دے دیں. تو میں نے کہا اس سے بڑھ کے اسم اعظم کون سا ہے، اس سے بڑھ کے پرتاثیر چیز کون سی ہے. میں آپ کو یہی وظیفہ دے دیتا ہوں، آپ اسی وظیفے کو پڑھیں. پھر میں نے اس کو ایک ترکیب بتائی، آپ کو ہی بتاتا ہوں. شاید میں زندگی میں پہلی دفعہ بتا رہا ہوں یا پہلے بتائی ہوگی، جہاں تک میری یادداشت ہے پہلی دفعہ بتا رہا ہوں. یہ نہیں کہ چھپاتا ہوں، دعویٰ تو پھر بھی نہیں کر سکتا، بھول جاتا ہوں پھر یاد آتی ہے بازو کا. اب وہ چیز آپ کو عرض کر رہا ہوں. میں نے اسے کہا صرف ایک دفعہ سورۃ اخلاص پڑھ، اول آخر 3 دفعہ درود شریف. رونگٹے کھڑے کر دینے والا عمل، اس کا نام جو میں نے سالہ سال سے رکھا ہے، رونگٹے کھڑے کر دینے والا عمل. حدیث میں آتا ہے، مفہوم ہے کہ جب بندے کی اضطراری کیفیت ہوتی ہے، بے چین بے قرار پریشان ہوتا ہے، مستر، اس وقت عرش الہی ایک دم میں حرکت میں آتا ہے، رحمت متوجہ ہوتی ہے اور اللہ کا عرش ہل جاتا ہے. رونگٹے کھڑے کر دینے والا عمل، ایسا عمل جس میں انسان جو ہے بس ایک پل میں ایسے بے چین بے قرار ہو. اس کی ترکیب یہ ہے کہ والا کر درود پاک 3 بار، ایک دفعہ سورۃ اخلاص پڑھیں، اور پڑھ کے جب اللہ الصمد پہ پہنچے نا تو اس کو ہلکا ہلکا دل میں دہرائیں، اللہ الصمد اللہ الصمد، دہرائیں، توجہ سے دہراتے جائیں دہراتے جائیں دہراتے جائیں. پہلے الفاظ آتے ہیں، اور سے سنیے گا، پہلے الفاظ آتے ہیں پھر کیفیات آتی. پہلے الفاظ آتے ہیں پھر کیفیات آتی ہے. پہلے الفاظ آتے ہیں، انسان پہلے الفاظ سے. اسی بچے کو آپ ایسے لوگوں کے ساتھ پلنے کے لیے جو بول نہیں سکتے. بچہ کبھی نہیں بولے گا، گاں کرے گا، کرے گا، بول نہیں سکے گا، کیونکہ بچہ الفاظ چنتا ہے پھر وہ الفاظ بولتا ہے. پہلے الفاظ ہوتے ہیں. کسی نے پوچھا حضرت میرا دل ذکر نہیں کرتا، بس زبان سے کرتا ہوں. کہا مبارک ہو، اللہ نے جسم کے ایک حصے زبان کو قبول کر لیا ہے، اس کو نہ چھوڑنا، ایک وقت آئے گا دل بھی قبول ہو جائے گا. ایک وقت آئے گا دل بھی قبول ہو جائے گا. اس زبان والے ذکر کو نہ چھوڑنا، ایک وقت آئے گا دل بھی قبول ہو جائے گا. اس کو نہ چھوڑنا، اس کو نہ چھوڑنا. حقیقت کہہ رہا ہوں. میں نے اس سے کہا کہ ایک ایسا کام کر، تنہائی میں بیٹھ، اور تنہائی میں بیٹھ کے نا بس صرف تو ہو، اللہ ہو اور بندہ ہو. تنہائی میں بیٹھ، اور تنہائی میں بیٹھ کر آپ نے ذکر کرنا. تنہائی میں بیٹھ کر آپ نے ذکر کرنا، تنہائی میں بیٹھ کے. اور
अल्लाह समद की ज़रबे लगानी है दिल पे, दिल पे, दिल पे। पढ़नी सिर्फ एक दफा सूरत इखलास है, और जब देखे ना रोंगटे खड़े हो गए हैं और अंग अंग में से आंसू बहना शुरू हुए हैं, आंखों से, आंसू से और दिल से और कैफियत से हर जिस्म का हिस्सा अल्लाह की तरफ मुतवज्जे हो गया है। हर दिल का हिस्सा, हर जिस्म का हिस्सा, हर रग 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 अल्लाह की तरफ मुतवज्जे हो गई है। तो फिर अल्लाह के साथ ताल्लुक बना और अपनी मुराद, अपनी आस, अपनी उम्मीद अल्लाह के सामने पेश कर। अपनी मुराद, अपनी आस, अपनी उम्मीद अल्लाह के सामने पेश कर, और अल्लाह समद को दोहरा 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 दोहरा। ये जो जंगलों में कहते हैं चिल्ला किया फलां बाबा जी ने, पहाड़ों की गारों में चिल्ला किया फलां बाबा जी ने, कुओं के अंदर चिल्ला किया, अभी भी ऐसे कुएं मौजूद हैं जिसके नीचे उतर के पानी भरते थे। उसको हमारे बर्रे सगीर की जबान में बावली कहते हैं। उसमें नीचे जाके पानी भरते थे। मैंने बुखारा के अंदर देखा और कई जगह देखा, ठट्ठा में भी अभी वो हैं, ठट्ठा में, लेकिन खुश्क हो चुके हैं, नीचे जाके पानी भरना। उन कुओं की गहराइयों में जाके, तन्हाइयों में बह के, खुश्क कुओं में अल्लाह समद और जिक्र। उसकी वजह अंदर तन्हाइयों में। या फिर क्या किया, कहा कि रोई को थोड़ा सा गीला कर और पीसी हुई काली मिर्चें उसमें मिला और कानों में डाल कि कोई आवाज कानों तक ना पहुंचे। मेरी अम्मा रहमतुल्लाह अलैह के पास तोता था, तो उस तोते को कलमा पढ़ाती थी। रात को पढ़ा पढ़ा के ना उसके कानों पे मोम लगा देती थी। मैंने खुद देखा, कानों पे मोम लगा देती थी कि सारी रात इसके कानों में, सारी रात इसके कानों में और कोई आवाज ना जाए। जाग रहे, और कोई आवाज ना जाए। अच्छा, ऐसा करते रहे करते रहे। मैंने खुद देखा कुछ अरसे के बाद उसने कलमा पढ़ना शुरू कर दिया। ऐसे ही हम अगर मश्क कर लें, जानवर की मश्क हो जाए तो उसको कलमा जुबान पे आ जाता है। अगर हम कभी भी किसी जंगल वीराने में, कभी घर की तन्हाइयों में, कभी कहीं भी एक दफा सूरत कुल हुवल्लाह पढ़े और एक दफा सूरत इखलास पढ़े और एक दफा सूरत इखलास पढ़े, लेकिन अल्लाह समद को बहुत ज्यादा दोहराए। असल में अल्लाह में नुक्ता नहीं, समद में नुक्ता नहीं। ये हरूफ सवामित है, ये बेनुक्ता हरूफ है, और इन बेनुक्ता हरूफ में बहुत ताकत भी है, बहुत तासीर भी है, बहुत कमाल भी है। अल्लाहुम्मा अग़फ़िर ली वली वालिदैया वलिल मोमिनीन वल मोमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात। आप इस वजीफे को उठाएं, इसमें जरा चुने कि बेनुक्ता हरूफ कितने हैं। आपको एक हैरत होगी, और आपको हैरत होगी कि अच्छा ये क्या है। जो तबीब कामिल हो जाता है ना, याद रखिएगा, जो हकीम पुख्ताकार हो जाता है, जो डॉक्टर पुख्ता हो जाता है, वो किसी का नुस्खा देखते ही ना एक पल में दवाएं देखता है और दवाएं पढ़ता है। कहते बस इसमें थोड़ी सी तब्दीली कर दे, बाकी ठीक है, या कहते हैं नहीं तब्दील ना करें, यही ठीक है। उसे पता है ये इस जिस्म के मुताबिक, इस बीमारी के मुताबिक ये ऐन सेहत है, ऐन तंदुरुस्ती है। इसी तरह जो वज़ाइफ की दुनिया का बंदा होता है और उसको वज़ाइफ की दुनिया में पुख्तगी मिल जाए, तो वो भी एक पल में वजीफे के अंदर की ताकत देखता है कि इसमें हरूफ आतशी कितने हैं, खाकी कितने हैं, आबी कितने हैं, बादी कितने हैं, सवामत कितने हैं, कमरी कितने हैं, शमशी कितने हैं, और इसके अंदर वो हरूफ कितने हैं जो नूरी हैं, वो कितने हैं। एक पल के अंदर उससे वजीफे की ताकत और तासीर, और एक पल के अंदर उसके कमालात उसके अंदर खुल जाते हैं। अनदेखा जहान है,
لاہوت ملکوت کا جہان ہے. ایک صحابی حضرت معاذ بن جبل رحمت اللہ رضی اللہ تعالیٰ عنہ وہ فرماتے ہیں کہ زندگی محدود ہے، علم لا محدود ہے. انہی کا فرمان، شاید انہی کا فرمان ہے کہ زندگی محدود ہے، علم لا محدود. تو جو علم لا محدود ہے اس کو ہم اپنی عقل سے سمجھنے کی کوشش کریں، اپنے شعور سے سمجھنے کی کوشش کریں، اپنے احساس اور ادراک سے سمجھنے کی کوشش کریں تو نہیں سمجھ سکتے. علم ہے ہی لا محدود، اس کی حد نہیں ہے. کبھی اگر آپ رونگٹے کھڑے کر دینے والے عمل کو چاہیں نا تو بیٹھ کے اس کی مشق کر لیں. دوسری یا تیسری مشق کے اندر آپ کو توجہات مل جائیں گی، ایک پل میں وجدان مل جائے گا. آپ حیران ہوں گے یہ کیا ہوا، اتنا جلد مجھے توجہ مل گئی. ساری عمر میں بڑی بڑی دعائیں مانگتا رہا، کبھی توجہ نہ ملی. کبھی کیا نہ ملی؟ توجہ نہ ملی. اور پل کے اندر اتنی مجھے توجہ مل گئی، اب حیران ہو جائیں گے. اللہ الصمد. جب اس کو انسان وجدان سے اور پورے درد سے اور پورے غم سے اور پورے درد سے بندہ اس کو دہراتا ہے، اس کے اندر جتنے بھی حروف ہیں وہ سارے وہ